राम राम, नून प्रणाम, जय श्री कृष्णा। भाइयों, एक बार कांई हुयो, एक गुरुजी मतलब तपस्या करता जंगल रे मांय, चार-पांच वांरा शिष्य, एक आज्ञाकारी शिष्य हो, बी शिष्य ने बुलायो। शिष्य ने बुलान कह्यो, बेटा, तुम जाओ यहाँ से और ई दुनिया रे मायने कोई बुरी हूँ बुरी चीज हुवे, जकी लान म्हारे कने हाजर करो। हैं? के ई दुनिया रे मायने सबऊं बुरी चीज हुवे, जकी ला परी म्हारे कने हाजर करो। आज्ञाकारी शिष्य हो और गुरुजी रो वचन हुण परो उठूं वो निकल गो। अब वो चालता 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 आगे गियो तो एक निंद्रोई रे मायने एक ऊंट मरियोड़ो पड़ियो कई दिनां रो। अर वो खन्नू निकलियो, मारग मारग जावतो अर खन्नू वा बास आई। अर वो देखियो, अरा रा रा, इतनी बास आवे तो इणनू बत्ती तो कोई चीज है ही कोनी। बिण मायनू देखां कांई चीज है। आगे जान देखे तो ऊंट मरोड़ो पड़ियो और कुत्ता तोड़े बासे। इणनू के बुरो तो की चीज है कोनी। अब वो बिण खन्ने जा परो नीचो लुळन बिण ऊंट रे लेवण लागो कोई मायनू वा हिड़ियोड़ी गिड़ियोड़ी मट्टी। अर वो पाछो थोड़ो चेतियो के आपां तो हाल तक गुरुजी हूँ 10-12 कोस आगा आया। और गुरुजी आपां ने कह्यो कि सबां में बुरी चीज वे, जकी चीज लेन आणी है, तो इणनू आगे कई बुरी चीज भले मिलगी तो, है कि इणनू ही बुरी चीज आगे होला और अर बा लार रहगी तो गुरुजी कहे तो वही बचनां रो पालन नी करियो। ओ उठूं और आगे निकल गो। अब वो चालता चालता आगे गियो तो कठे ही कोई खो रे मायने कोई शेर कोई भूखा मरतो उठे मरियोड़ो पड़ियो। अर उठूं बा दुर्गंध आवण लागी कि अरे थारी भली वे, अठे तो कोई बहुत ही गंदी चीज है। ओ उठे जा परो देखे तो वो शेर मरियोड़ो। बिण खन्ने हाथ घालण लागो, उनके भले बिण दिमाग रे मांय आई कि अगर इणनू ही बुरी कोई चीज हुई तो। और आगे गयो परो। यूं करता करता कठे शहर आयो। अर शहर रे खन्ने कर निकलियो अन उठे कोई कादा कीच गंदा नाला रे मांय देखिया तो उठे कोई हुगलवाड़ो पड़ियो अर उठूं बास आई। उठे हाथ घालियो तो उठे ही बिणो दिमाग काम नी करियो। अठूं ही जगर आगे कोई बढ़िया इणनू बुरी चीज मिलगी तो। घणी के उणने कांई है कि वो फिरता फिरता बिणा जूता फाटगा, कपड़ा फाटगा और महीना 2 महीना बदीत मान होगा। अब वो भूखो तिरसो अठी अठी फिरतो फिरतो है जको पाछो मतलब आपरे देश देखी रो मतलब मार्ग लियो कि हमके उठनू।